अरे भौजी के मन कर खाए के खटाई अरे यही से चुअल लारबा अरे यही से लागल बुखारबा। देखिए बैलेंसिंग गाना गावत रहूं। एक गाना भाई लोग खातिर, एक गाना है माई बहन चाची लोग खातिर। गबड़ा जाई तो झूना झूना ले ले हाय भैया अरे की खेला ना ले ले हाय भैया। 1 महीना 2 महीना बधाई हो यानी अभी चलन नहीं खे कि अरे खेला ना ले ले हाय भैया। भौजी के मन कर खाए के खटाई एही से चुअल लारबा एही से लागल बुखारबा। भौजी यार आइबू देखतनु इनकर लिपस्टिक देखी खाली भैया बुझाता कि मुजफ्फरपुर वाला हाईवे है धरी यही पर चल चली पटना तो कहीं पर कर नहीं खे। पंकज बिहारी भैया कि अरे 9वें महीना में बनबा तू पापा अरे खुश खबरी बड़ी यार बा आज खुश खबरी बड़ी यार बा आज खुश खबरी बड़ी यार बा। तो खेला न ले ले हाय हमारे जय साहब हम सभी के दिल में बसने वाले हमारे धीरज भैया की तरफ से बहुत सारा प्यार तनी सा कम रहा लेकिन बहुत बहुत धन्यवाद। अच्छा डॉक्टर साहेब से कहनी हकाल है से नूर लगोल बोल ब्याह शादी भइल बताता ना नु तू ब्याह मत करी हो ना ना तू क्यों ब्याह मत करे हलो नहीं तो मैं लोग के दिल टूट जाई बोले लेबर रख लियो। अरे डॉक्टर साहेब से कहनी हकाल है अरे भौजी के आवे ओ काई कम बेबी कम। डॉक्टर साहेब से लजा क्यों रही हो आप। डॉक्टर साहेब से कहनी हक्का भौजी के आवे ओ काई आ कहले हा घबराए के नई खे चल अरे डॉक्टर साहब से कहनी हक्का भौजी के आवे ओ काई कहले हा घबराए के नई खे चल भतीजा घर
डॉक्टर आंसू जी भोली लेके आई मैंने कहा अरे की सह गई सावन में देवा घर गई बैजूनाथ की कि अरे सह गई सावन में देवा घर गई अरे मिलल फल बरियार बा आज मिलल फल बरियार बा तो खेला मन ले आई हाय भैया नया समाचार बा नया समाचार अच्छा लगा लोगे तो